कि जो गंगा के कटाव अब ही देखे के चीज बार हुए चैनल के माध्यम से हम कहल चाहतनी कि संसद महोदय के तो पहले उपस्थिति दर्ज करावल चाहत रहल। ये पूरा आशा रहल हो गर्व के साथ कि हम लोग के संसद जो है बहुत कर्मठ आदमी है, बाकी अफसोस से कहना पड़ रहा है कि अभी तक लोग क्यों वहाँ के तारा में एगो बयान देनी है कि जितना जन प्रतिनिधि लोग बा वो जाके चाहे चेयरमैन हो चाहे वार्ड पार्षद हो सब लोग चोर बा, वहाँ के एगो साधु बनी। तो मान ली कि यही खातिर जगता बाबू के लड़का भी कहले रहे हो कि पूरा कृषि विभाग में तो चोर है, हम तो चोर के सरदार हैं। तो जब जिला तक सब चोरे आपके निगाह में लौक रहा है तो आप राजा हरिश्चंद्र है तो कितना लोग राजा हरिश्चंद्र बना के रखे हैं उसको तो लेकर। नमस्कार, हम ब्रजेश राय और वो सब देख रहा बनी दियारा भोजपुरी। आज हमनी का वीडियो के शीर्षक बा जंगल में मंगल। आज हमनी के बानी जा दियारा इलाका में जहाँ हमनी के बैठल बनी जा आज से 20-30 साल पहले ये जंगल रहला, लेकिन केहू के प्रयास के वजह से ए दूर सुदूर दियारा इलाका में ए तरीका के विधि व्यवस्था वो सब देख सकतनी कि पूरा बाजार लागल बा। जैसे दिल्ली में, बॉम्बे में, पटना में कोनो बिहारी मार्केट लागेला वो तरीका के मार्केट हमनी के दियारा इलाका में देख सकतनी रहुआ सब। आज हमनी संग कुछ लोग भी बा, यहाँ से भी हमनी के जाने के प्रयास करब जा जे आखिर ए तरीका के ए दियारा में विकास आखिर केकरा वजह से भइल। इतना जन विकास बाजार के दिखाई दे रहा है बाबू राजेंद्र राय के तरफ से ही दिखाई दे रहा है। बुद्धि और मेहनत के बल पर आज यातना बाजार करोड़ दिखाई दे रहा बा। कहे से कि एजा हमने के सोचले भी ना रहे आज से 20-25 वर्ष पहले जे एजा आतना हमने के सुविधा मिल सके, लेकिन वहाँ कहने के कृपा से जो बा मेहनत से आज जो बा के ई जाने में आयल कि वहाँ के जो बा के बहुत बड़ काम कहीं दियारा इलाका में, लेकिन पता चल कि कोनो कारण बस वहाँ के जो बा की हत्या भी हो गई। हाँ, ये हत्या देखी समाज में जो बात केहू के अच्छा चीज लागेला, केहू के बुरा चीज लागेला। वाद विवाद जो बात सामाजिक तत्व के कोनो मुद्दा ना होता ऐसे भी जो बाटे अकारण भी केहू जरे उलझ के ऐसा घटना के अंजाम दे सकता। तो ऐसा यह लायक ना रहनी है, लेकिन वो आदमी दे दिल पाप के भाग में। देखिए हमरो सबके बता दी कि वहाँ के जो क्रियाक्रम रहे, जो क्रियाकलाप रहे उन्हें के दिन बाद आज ये जंगल में चारों तरफ मंगल ही मंगल बा। बहुत सारा प्रयास, बहुत जो प्रयास करेला के व्यक्ति विशेष तब जाके कोनो स्थान के विकास हो। देखिए आज के समाज में का हो रहा बा उससे छुपल नहीं है। जहाँ भाई भाई में नहीं के बनत, गोतिया पटीदार में नहीं के बनत, तो वो समाज में गंगा के तरियानी में आके जहाँ आए दिन कि मन में आशंका बन रहेला कि गंगा जी कब हमनी के ढाई दी है, एक और कोनो ठौर ठेकान नहीं है। लेकिन फिर भी वो जिंदा दिल इंसान जो अतना मन बड़ प्रयास को कि ना ए गंगा के तरियानी में भी बाजार हो सकता। ई एगो आज के दौर में जीता जागता मैंने कि उदाहरण ई जौन बाजार बा दामोदरपुर बाजार बतावो तलो जे पहले जब मैंने झूर रहा गढ़ा रहा मैंने जब ये तरीका के कोनो विधि व्यवस्था ना रहा तो फिर तहत बाजार कैसे लागे। भैया रुआ चैनल के माध्यम से हम कहना चाहते नहीं कि ये बाजार मालिक रहे स्वर्गीय राजेंद्र बाबू बहुत मेहनत है। जब गौचर गौ लोग बैठत रहे तो जहाँ गौ के ही अथी रहे तो हमार बड़े भाई जी बहुत प्रयास कैनी। ए प्रयास के हमनी के फल रुआ सामने बा। आज भी जितना उनकर लड़का लोग भी बा ये बाजार के सजावे खातिर हमनी के बहुत बहुत सहयोग बा। कि जौना कि ये गरीब गुरबा लास्ट पंचायत है, बाढ़ के स्थिति देखबे कहीं अभी जमैनिया जैसे कोनो दूर नहीं खा भिड़िए बा गाना जी ढाह तरी केवनो तरीका के सरकार के भी तरफ से अभी तक ये चीज पर ध्यान नहीं थे। बगल में ही कहल जाये कि ये तरीका के बाजार बा तो का मन में कभी आशंका ना होला जे
ए तरीका के मन हमनी के गंगा के तरियानी में बनी जा। भैया गंगा जी के इतिहास हमारी उम्र 55 वर्ष के करीब में हो गई, जहाँ से हमनी के ढह के आयल बनी के और दिन जब याद पड़ल तो रात के नींद ना हो और गंगा जी हमनी के करीब में पहुँचा दिले। समूचा परपटी जौन बात उन गंगा जी में विलीन हो गई। आज अब वहीं तक चाहे भारत सरकार हो चाहे बिहार सरकार हो, एकरा पर केहू ना देखे आई कि एकरा के जब गांव ढहे लगी तबे बचावे खातिर लोग आई। एकरा पहले नहीं खे आ जे भी जमीन बा वो देखे के चीज बढ़ुए विलीन हो गई बा। अब घर मकान बनल रुक गए, अब बनावे के क्षमता नहीं खे। ऐसे कि गंगा जी एकदम करीब आ गई बड़ी। हई प्रॉपर्टी देखते बनी कि कितना सींचे में समय लागल बा, बाकी बुझात रहे कि हमनी के विलीन होके जा रहा बनी। आई रउआ चैनल के माध्यम से कहो कि एकरा के आगा से आगा बढ़ाई। हम तो देखौले रही। अब बता दी कि कटान के देखे खातिर विधायक जी भी आई रही, पूरा अमला दस्ता लेके आई रही, पूरा इंजीनियर लोग भी आई रहे, ड्रोन कैमरा से पूरा क्षेत्र के निगरानी भी भई। का ओकरा बाद विधायक जी फिर आई है जी ना। अब वहीं तक ले तो कोनो जरूरत कनी के ललते हमनी के लागल बा कि केहू आके आ तनी समूह क के चली तो जवा की दिखाई कि होना ये जवा कोनो सरकार आई दिया। आज तक विधायक जी तो वही खाना पूर्ति कोई अपन गईनी। ओकरा बाद एकरा पर सीरियस ना होकर तो हमनी के दो हजार के ओकरा बाद ही सरकार के सुनवाई हमनी के हो सकता। और ये हमनी के दिल में बहुत मने अब महसूस हो रहा बा कि वो दिन याद पड़ रहा बा कि जौना घड़ी गंगा हमनी के विलीन कैले। देख सकतनी कि बने कि अंदर बहुत वेदना बा, कुंठा बा मन में कि ई सब आदमी जौन बड़े कि देखले बड़े उस स्थिति के कि जब कटान होत रहे गांव के गांव जौन बा कि गंगा में विलीन हो जात रहे। आ एगो गांव जौन बा कि गांव लोग छोड़ के आ दूसरा जगह जाके फिर घर बसावत रहे। हम बता दी कि ओ घरी मड़ई टाटी पलानी लगा के आ माटी के घर बनत रहे। आज देख सकतनी कि चारों तरफ गरीब से गरीब व्यक्ति भी पाका के घर में रहता। भैया ये अब ही 75% कॉलोनी बन गई होके अपना माध्यम से बनल होके। अभी 25% ऐसनो गरीब हमारा दामोदरपुर पंचायत में बड़े कि जेकर अभी गृह नहीं थे बनल। बहुत दिन आ रहा बा वो चीज के हमनी के रात दिन में अगर दोपहरिया हो जाई तो भोजन ना मिलत रहे, सतुए पर जिंदगी काटे के पड़त रहे। ई ना हिम्मत रहे कि हम चूल्हा जोड़वा के बना के खा ली। ओकरा के वो क्षति के पूर्ति करत करत हमनी के उम्र 55 बरस हो गई और दिन हमनी के एकदम मने धड़कन ज्यादा बढ़ रहा। सोच सकते नहीं रहुआ कि जब ए तरीका के इलाका में विधि व्यवस्था रहे जहाँ की मैंने घर मकान के कोनो ठोर ठिकाना ना रहे, ओ दूर सुदूर दियारा इलाका में अतहत बड़ बाजार के कल्पना कई अपने आप में मैंने के बहुत ज्यादा मैंने अथी रखता। ओइसन मैंने आदमी की जे ए दूर सुदूर गंगा के तरियानी में भी जहाँ कटान आए दिन गंगा जी के दहशत बनो रहता और वो बीच में ए तरीका के बाजार कायम अपने आप में एगो कल्पना बा, अद्भुत बा। जतना भी सरांसा कोई जाऊ व्यक्ति के कम बा। तो आई रउआ सबके देखाओ तनी ए बाजार के हाल। हमनी के बाजार में जाई जा बहुत सारा लोग ओलू से हमनी के जानकारी लेवे यहाँ के बताई भी। अभी हमनी के देख सकतनी हमनी के पीछे में नजारा कि बता दी बुझात होकर जैसे पटना में बनी जा, आरा में बनी जा, हमनी के जैसे बाजार लागेला जौना तरीका के बता दी कि छठ के माहौल चल रहा बा। हमनी के लोक आस्था के महापर्व छठ के आज दूसरा दिन बा। काल हु जौन बा की सब लोग जे बरती बा बहुत ही आस्था के साथ माई छठ के सूर्य देव के अर्घ दी लोग। यही बीच में भइल जे हमनी के चली के दूर सुदूर दियारा इलाका में जौन हमनी के बाजार बा, दामोदरपुर बाजार बा, ए बाजार के स्थिति दिखाई जा कि हमनी के बहुत सारा नेगेटिव चीज भी दिखावे नहीं जाके भाई रोड खराब बा, हई खराब बा, पानी नहीं खावत, बिजली नहीं खे, सड़क नहीं खे। लेकिन ये कल्पना करी कि आज से 20 साल 30 साल पहले जब हमने के यहाँ कुछ ना रहे और वो व्यक्ति विशेष मेहनत करके ये दियारा इलाका में तहत बाजार खड़ा कर दी हो, ये अपने आप में कल्पना बा। मैंने आज हमने के सोचा था नहीं जाए कोनो काम करे के बता हमारा पल हई नहीं खे, हमारा पल हो नहीं खे। 20 गो कमी हमने के गिनवा सकते नहीं जा कि भाई हमने के काम बहाना बना के। लेकिन वो व्यक्ति कि जेकरा ओ घरी माने सड़क तक ना रहे हमने की देखले बनी जा, गौरा फूल तक ना रहे नदी लेना उ दिन हमनी के देखले बनी के कि
दियारा जब हमनी के कट चुकल रहे, ये जब घर आई रहे तेजवा हमनी के लालगंज खातिर जाई के बाजार करे खातिर कि भोजन आई, तो लोग कहे कि दियर पे पार उतर गइल बा, 10 पैसा टाइट हो जात रहे। वो दिन हमनी के देखले बनी के भैया, आ वो चीज के हमनी के टीके में हमनी के कहते बनी कि 55 बरिस उम्र हो गई, लेकिन टीके में बहुत कुर्बानी सहे के आई, देख ली कि कौना ढंग से वो आदमी मेहनत करके आई चीज के बनौले बा। माने एजा के लोग का नाम रहो सब सुन सकतनी। अब बता दी कि सरकार के तरफ से खास करके जो हमनी के सांसद महोदय जी बनी, वहाँ के तरफ से रउआ सबके बाजार बर्बाद हो गई, तो अब वहाँ के आई आ ओकरा बाद देखो तले तो हमनी के मरिए जाए के, तू वहाँ के आके क्या करब? देख के संतवना उनका के लियावे जाए के, लियावे जाए वाला काम ना होला, लिया जाए वाला उहे काम होला कि वही हम तो उनका खुद वो दिन इंतजार ना करे के पड़ी कि काहे खातिर बोलावल जात रहे। कि जो गंगा के कटाव अब देखे के चीज बार हुआ चैनल के माध्यम से हम कहल चाहतनी कि संसद महोदय के तो पहले उपस्थिति दर्ज करावल चाहत रहल। ये पूरा आशा रहल हो गर्व के साथ कि हम लोग के संसद जो है बहुत कर्मठ आदमी है, बाकी अफसोस से कहना पड़ रहा है कि अभी तक लोग क्यों छिपे। वहाँ के तारा में एगो बयान देनी है कि जितना जन प्रतिनिधि लोग बा, वो जाके चाहे चेयरमैन हो चाहे वार्ड पार्षद हो, सब लोग चोर बा, वहाँ के एगो साधु बनी। तो मान ली कि यही खातिर जगता बाबू के लड़का भी कहले रहे हो कि पूरा कृषि विभाग में तो चोर है, हम तो चोर के सरदार हैं। तो जब जिला तक सब चोरे आपके निगाह में लौक रहा है, तो आप राजा हरिश्चंद्र है, तो कितना लोग राजा हरिश्चंद्र बना के रखे हैं, उसको तो लेके पिए। बिल्कुल दिखावे के चाहिए कि अगर हम ठीक बनी तो हम कौना तरीका के अपना क्षेत्र में विकास कैले बनी। जी स्वर्गीय राजेंद्र राय जी के लड़का बनी यहाँ के ये जोन पूरा बाजार रहो सब देखनी है, ई बाजार 100 बीघा में बिया, 1 बीघा में ही बाजार बिया। ई जोन पाटा 100 बीघा के हो, 41 बीघा का पाटा हो। तो अभी बाजार मैंने ई जोन सब्जी वाला बाजार भाई 1 बीघा में जी, लेकिन बाजार तो बहुत बड़ा लोग 5 बीघा से ऊपर में इतनाई बार वो देखे के चीज बोलिए एक रखे देख ऊपर जब कताना टोटल कताना दुकान पड़ी तो मैंने 150 से ऊपर दुकान पड़ी थी। तो एजे के लोग बाकी बहरियों के लोग आके बाहर अगर बाहरी के व्यापारी अगर बाजार के अगर देख के अगर केहू आई चाहता तो लोग क्या कहूँगा मैंने यहाँ के का नाम बा कि देख सकते नहीं कि दियारा इलाका बा, दूर दूर से लोग जब आके व्यापार कर रहा बा। हम कुछ लोग से मिलनी है, वहाँ सबके व्यू जाने के प्रयास करिए जा, तो वहाँ सबके का नाम बा बहुत अच्छा बा, रिस्पॉन्स आ बहुत अच्छा कम्युनिटी भी आ। तो अगर जे भी वीडियो के देख रहल बा हमनी के दियारा भोजपुरी के, अगर केहू बिजनेस कईल चाहता, केहू व्यवसाय कईल चाहता, तो दामोदरपुर बाजार में रउआ सब आ सकतनी। ए जब वेलकम बा, स्वागत बा, आ सबसे बड़ चीज बा जब कि कोनो प्रकार के दबंगई करे के कुछ नहीं करिए नहीं, बहुत सहयोग। कोई भी बाहर से आएंगे उनका हम लोग कोई चीज न रूम का किराया कटाना बा बहुत नॉर्मल में दिक्कत रहा। देख ली अभी यहाँ के का नाम बा कि ये जब रूम के किराया 400 से 500 बा। हम बता दी कि रूम जौन बा जब देख सकतानी कि अगर ये रूम अगर बिहिया में लेब, शाहपुर में लेब, आरा में लेब तो 1500 से 2000 से कम नहीं है। लेकिन इनकम जौन रहुआ शाहपुर में कमाई, जौन बिहिया में कमाई, जौन आरा में कमाई, उहे कमी नहीं रहू दामोदरपुर बाजार में। बिहिया के रेट के यहाँ हमारा 10 गो होलसेलर आदमी अपन बड़े कि जौन बिहिया के मार्केट में जौन मिली तो जब मिली काज प्रोजन में हम जानते हैं कि 60% आदमी बिहिया आया जाए के नईखन सारी उपलब्ध देख सकतनी। ए जगह का नाम बा बहुत सारा विषय पर बात भइल, हमनी के हर चीज दिखावे के प्रयास कैनी जा। तो आज खातिर इतना ही, बनल रही हमारा संगे, देखत रही दियारा भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।